अरे सभे जे सुमरई अरे अपन अपन भैया मछलिया सुमरई तालाब गे करेलिया। हमारी माताएं लोग, हमारी बहना लोग जो अपने भाई, साल में 2 त्योहार आता है, एक रक्षाबंधन और एक कर्मा व्रत, जो भाई और बहन के लिए होता है। रक्षाबंधन में यानी बहन भाई के कलाई पे राखी बांधते और अपने भाई की लंबी उम्र की कामना करती है, और कर्मा व्रत में भी बहन कर्मा व्रत करते और अपने भाई के लंबी उम्र की कामना करती है। भगवान शंकर और मैया पार्वती की पूजा करती है ना, गौरा महादेव की, और बड़े भाव से गाती है। अरे कहाँ माँ में उपजई अरे काशी रे कुसुमिया से कहाँ माही उपजई कहरम डारिया। ये हमारी मैया लोग, हमारी बहना लोग आती है, इसलिए आई है। जो हमारी मैया लोग, हमारी बहना लोग झूमना चाहती है, झूम सकती है ना। और कहना है अरे कहाँ माही उपजई अरे काशी रे कुसुमिया, कहाँ माही उपजई अरे काशी रे कुसुमिया, कहाँ माही उपजई रे करम डारिया, कहाँ माही उपजई रे करम डारिया, कहाँ माही उपजई रे करम डारिया। अरे मधुबना उपजई काशी रे कुसुमिया, मधुबना उपजई काशी रे कुसुमिया, वृंदावन उपजई रे करम डारिया, वृंदावन उपजई रे करम डारिया, वृंदावन उपजई रे करम डारिया। हर हर महादेव। और अरे कौने बहिनी आनिया बई नदिया से मटिया, कौने बहिनी आनिया बई नदिया से मटिया। अच्छा, जो जो बहना लोग अपने भाई के लिए कर्मा व्रत करते, एक बार हाथ ऊपर कीजिए। तो जो भी बहना लोग अपने भाई के लिए कर्मा व्रत करती है, तो क्या दीदी, जो हमारी दीदी लोग हैं, सब खड़े हो जाइए और कहना है अरे कौने बहिनी आनिया बई नदिया से मटिया, अरे कौने बहिन आनिया बई अरे नदिया से मटिया, झूमते हुए से कौने रे बहिन पूजा हाय रे करम डारिया, से कौने रे बहिन पूजा हाय रे करम डारिया, से कौने रे बहिन पूजा हाय रे करम डारिया। झूम करके। अच्छा व्रत हमारी जितनी दीदी लोग है इसी तरह करते कर्मा व्रत। झारखंड का कर्मा व्रत मशहूर है ना? और हम देखते हैं कि हमारी बहना लोग कर्मा व्रत में खूब झूमती है, लेकिन यहाँ लजा रही है। हम आपके भाई नहीं हैं, भाई बहन मिल करके झूमते हैं। इसलिए आइए प्रेम से कहना है, अरे कौने बहिन आनी आबई अरे नदिया से मटिया। आइए, अरे कौने बहिन आनी आबई अरे नदिया से मटिया। और झूमते हुए से कौने रे बहिन पूजा हाय रे करम डारिया, से कौने रे बहिन पूजा हाय रे करम डारिया, से कौने रे बहिन पूजा हाय रे करम डारिया। और झूमते हुए दीदी, हर हर महादेव। और क्या कहना है, अरे बड़की बहिन आनी आबई नदिया पर के मटिया। बड़की बहिन आनी आबई नदिया पर के मटिया। भैया हो, अरे बड़की बहिन आनी आबई नदिया पर के मटिया, ते छोटो रे बहिन पूजा हाय रे करम डारिया, ते छोटो रे बहिन पूजा हाय रे करम डारिया, ते छोटो रे बहिन पूजा हाय रे करम डारिया, ते छोटो रे बहिन पूजा हाय रे करम डारिया, छोटो रे बहिन पूजा हाय रे करम डारिया, ते छोटो रे बहिन पूजा हाय रे। होता है झारखंड का झूमर मशहूर है, इसलिए कहना है, अरे छोटे मोटे करम गाछा अरे झपरा लही डार गो सही तारा। अब तो हमारी बहना लोग दीदी लोग झूमेगी ना, आइए झूमते हुए, अरे छोटे मोटे करम गाछा अरे झपरा लही डार गो सही तारा, हाँ सही तारा, बहिन पूजा है करमा गो सही तारा, बहिन पूजा है करमा गो सही तारा। छोटे मोटे करम गाछा झपरा लही डार गो सही तारा, छोटे मोटे करम गाछा झपरा लही डार गो सही तारा, हाँ सही तारा, बहिन पूजा है करमा सही तारा, बहिन पूजा है करमा गो सही तारा, बहिन पूजा है करमा गो सही तारा। और तोहर बहिन आने आबै, अरे कौने बहिन बनाबै शिव के मूर्तिया, कौने बहिन, कौने बहिन आने आबै नदिया से मटिया, कौने बहिन, हाँ कौने बहिन बनाबै शिव के मूर्तिया, कौने बहिन बनाबै गौरा के मूर्तिया, कौने बहिन, बहिन पूजा है करमा गो सही तारा, बहिन पूजा है करमा गो सही तारा। और हमारे भैया लोग, बहन जो भी व्रत करती है हम और आपके लिए करती है ना, इसलिए हमारे भैया लोग भी खड़े हो जाइए। जब हमारी दीदी लोग झूम रही है तो हमारे भैया लोग नहीं झूमेंगे। और कहना है झूमते हुए, अरे राधा बहिन आने आबे। और अस्थिर से भैया, इतना है ना, गिर बजड़ के नहीं। अरे राधा बहिन आने आबे, अरे नदिया से मटिया रूपा बाहे, हाँ हाँ ज्योति बाहे, हाँ संजना बाहे, पूजै शिव के मूर्तिया, शिव के मूर्तिया मोरो बाहे, पूजै शिव के मूर्तिया सही तारा। आहा, छोटे मोटे छोटे मोटे करम गाथा छपरा लई डाहर गो सही तारा। छोटे मोटे करम गाथा छपरा लई डाहर गो सही तारा, हाँ सही तारा। बहिन पूजा है करमा गो सही तारा, बहिन पूजा है करमा गो सही तारा, बहिन पूजा है करमा गो सही तारा। हर हर महादेव। हर हर महादेव। और ऊपर टोला सिनुर बेचे अइलै है ननद हो, नीचे टोला हो गेलै सो। ऊपर टोला सिनुर बेचे अइलै है ननद हो, नीचे टोला हो गेलै सो। कैसे लिया, कैसे लिया, कैसे लिया सिनुरा है ननदो, ना घर में सैया जी मोर मोर है। कैसे लिया सिनुरा है ननदो, ना घर में सैया जी मोर। और जो भी हमारी बहना लोग है, आप लोग बैठ जाइए, बैठ करके आनंद। और सभे जे सुमरई, अरे अपन अपन भैया मछलिया सुमरई तालाब गे करेलिया। हमारी माताएं लोग, हमारी बहना लोग, जो अपने भाई, साल में 2 त्योहार आता है, एक रक्षाबंधन और एक कर्मा व्रत, जो भाई और बहन के लिए होता है। रक्षाबंधन में यानी बहन भाई के कलाई पे राखी बांधते और अपने भाई की लंबी उम्र की कामना करती है। और कर्मा व्रत में भी बहन कर्मा व्रत करते और अपने भाई के लंबी उम्र की कामना करती है। भगवान शंकर और मैया पार्वती की पूजा करती है ना, गौरा महादेव की, और बड़े भाव से गाती है। अरे कहाँ माँ में उपजई, अरे काशी रे कुसुमिया से, कहाँ माही उपजई कहरम डारिया। ये हमारी मैया लोग, हमारी बहना लोग आती है, इसलिए आई है। जो हमारी मैया लोग, हमारी बहना लोग झूमना चाहती है, झूम सकती है ना। और कहना है, अरे कहाँ माही उपजई, अरे कहाँ रे कुसुमिया, कहाँ माही उपजई, अरे कहाँ रे कुसुमिया, कहाँ माही उपजई रे करम डारिया, कहाँ माही उपजई रे करम डारिया, कहाँ माही उपजई रे मधुबन उपजै काशी रे कुसुमिया। मधुबन उपजै काशी रे कुसुमिया, वृंदावन उपजा है रे करम डारिया, वृंदावन उपजा है रे करम डारिया, वृंदावन उपजा है रे करम डारिया। हर हर महादेव। और अरे कौने बहिनी आनी आबै नदिया से मटिया, कौने बहिनी आनी आबै नदिया से मटिया। अच्छा, जो जो बहना लोग अपने भाई के लिए कर्मा व्रत करते, एक बार हाथ ऊपर कीजिए तो। जो भी बहना लोग अपने भाई के लिए कर्मा व्रत करती है, तो क्या दीदी, जो हमारी दीदी लोग हैं, सब खड़े हो जाइए और कहना है, अरे कौने बहिनी आनी आबै नदिया से मटिया, अरे कौने बहिन आनी आबै अरे नदिया से मटिया, झूमते हुए से कौने रे बहिन पूजा हाय रे करम डारिया, से कौने रे बहिन पूजा हाय रे करम डारिया, से कौने रे बहिन पूजा हाय रे करम डारिया। झूम करके भैया। अच्छा, व्रत हमारी जितनी दीदी लोग हैं इसी तरह करते कर्मा व्रत। झारखंड का कर्मा व्रत मशहूर है ना? और हम देखते हैं कि हमारी बहना लोग कर्मा व्रत में खूब झूमती है, लेकिन यहाँ लजा रही है। हम आपके भाई नहीं हैं, भाई बहन मिल करके झूमते हैं, इसलिए आइए प्रेम से कहना है, अरे कौने बहिन आनी आबै अरे नदिया से मटिया, आइए, अरे कौने बहिन आनी आबै अरे नदिया से मटिया, और झूमते हुए से कौने रे बहिन पूजा हाय रे करम डारिया, से कौने रे बहिन पूजा हाय रे करम डारिया, से कौने रे बहिन पूजा हाय रे करम डारिया। और झूमते हुए दीदी, हर हर महादेव। और क्या कहना है, अरे बड़की बहिन आनी आबै नदिया पर के मटिया, बड़की बहिन आनी आबै नदिया पर के मटिया, भैया हो, अरे बड़की बहिन आनी आबै नदिया पर के मटिया, ते छोटो रे बहिन पूजा हाय रे करम डारिया, ते छोटो रे बहिन पूजा हाय रे करम डारिया, ते छोटो रे बहिन। होता है। झारखंड का झूमर मशहूर है, इसलिए कहना है अरे छोटे मोटे करम गाछा अरे झपरा लही डार गो सही तारा। अब तो हमारी बहना लोग दीदी लोग झूमेगी ना, आइए झूमते हुए। अरे छोटे मोटे करम गाछा अरे झपरा लही डार गो सही तारा, हाँ सही तारा। बहिन पूजा है करमा गो सही तारा, बहिन पूजा है करमा गो सही तारा। छोटे मोटे करम गाछा झपरा लही डार गो सही तारा, छोटे मोटे करम गाछा झपरा लही डार गो सही तारा, हाँ सही तारा। बहिन पूजा है करमा गो सही तारा, बहिन पूजा है करमा गो सही तारा। और तोहर बहिन आन आबै, अरे कौने बहिन बनाबै शिव के मूर्तिया, कौने बहिन, कौने बहिन आन आबै नदिया से मटिया, कौने बहिन, हाँ कौने बहिन बनाबै शिव के मूर्तिया, कौने बहिन बनाबै गौरा के मूर्तिया, कौने बहिन। बहिन पूजा है करमा गो सही तारा, बहिन पूजा है करमा गो सही तारा। हर हर महादेव। हेलो भैया है, और हमारे भैया लोग, बहन जो भी व्रत करती है हम और आपके लिए करती है ना, इसलिए हमारे भैया लोग भी खड़े हो जाइए। जब हमारी दीदी लोग झूम रही है तो हमारे भैया लोग नहीं झूमेंगे। और कहना है झूमते हुए, अरे राधा बहिन आने आबै, और अस्थिर से भैया इतना है ना, गिर बजड़ के नहीं। अरे राधा बहिन आने आबै, अरे नदिया से मटिया रूपा बाहे, हाँ हाँ ज्योति बाहे, हाँ संजना बाहे, पूजै शिव के मूर्तिया, शिव के मूर्तिया मोरो बाहे, पूजै शिव के मूर्तिया सही तारा। आहा छोटे मोटे छोटे मोटे करम गाथा छपरा लई डाहर गो सही तारा, छोटे मोटे करम गाथा छपरा लई डाहर गो सही तारा, हाँ सही तारा। बहिन पूजा है करमा गो सही तारा, बहिन पूजा है करमा गो सही तारा, बहिन पूजा है करमा गो सही तारा। हर हर महादेव। जो भी हमारी बहना लोग है, आप लोग बैठ जाइए, बैठ करके आनंद। अरे सभे जे सुमरई, अरे अपन अपन भैया मछलिया सुमरई तालाब गे करेलिया। हमारी माताएं लोग, हमारी बहना लोग, जो अपने भाई, साल में 2 त्योहार आता है, एक रक्षाबंधन और एक कर्मा व्रत, जो भाई और बहन के लिए होता है। रक्षाबंधन में यानी बहन भाई के कलाई पे राखी बांधते और अपने भाई की लंबी उम्र की कामना करती है, और कर्मा व्रत में भी बहन कर्मा व्रत करते और अपने भाई के लंबी उम्र की कामना करती है। भगवान शंकर और मैया पार्वती की पूजा करती है ना, गौरा महादेव की, और बड़े भाव से गाती है। अरे कहाँ माँ में उपजई, अरे काशी रे कुसुमिया से कहाँ माही उपजई कहरम डारिया। ये हमारी मैया लोग, हमारी बहना लोग आती है, इसलिए आई है। जो हमारी मैया लोग, हमारी बहना लोग झूमना चाहती है, झूम सकती है ना। और कहना है, अरे कहाँ माही उपजई, अरे कहाँ रे कुसुमिया, कहाँ माही उपजई, अरे कहाँ रे कुसुमिया, कहाँ माही उपजई रे करम डारिया, कहाँ माही उपजई रे करम डारिया, कहाँ माही उपजई रे करम डारिया। अरे मधुबना उपजई कहाँ रे कुसुमिया, मधुबना उपजई कहाँ रे कुसुमिया, वृंदावन उपजई रे करम डारिया, वृंदावन उपजई रे करम डारिया, वृंदावन उपजई रे करम डारिया। हर हर महादेव। और अरे कौने बहिनी आनिया नदिया से मटिया, कौने बहिनी आनिया नदिया से मटिया। अच्छा, जो जो बहना लोग अपने भाई के लिए कर्मा व्रत करती, एक बार हाथ ऊपर कीजिए। तो जो भी बहना लोग अपने भाई के लिए कर्मा व्रत करती है, तो क्या दीदी, जो हमारी दीदी लोग हैं, सब खड़े हो जाइए और कहना है, अरे कौने बहिनी आनिया नदिया से मटिया, अरे कौने बहिन आनिया अरे नदिया से मटिया, झूमते हुए से कौने रे बहिन पूजा हाय रे करम डारिया, कौने रे बहिन पूजा हाय रे करम डारिया, कौने रे बहिन पूजा हाय रे करम डारिया। जितनी दीदी लोग है इसी तरह करते कर्मा व्रत। झारखंड का कर्मा व्रत मशहूर है ना? और हम देखते हैं कि हमारी बहना लोग कर्मा व्रत में खूब झूमती है, लेकिन यहां लजा रही है। हम आपके भाई नहीं हैं, भाई बहन मिल करके झूमते हैं। इसलिए आइए प्रेम से कहना है, अरे कौने बहिन आनी आबै अरे नदिया से मटिया। आइए, अरे कौने बहिन आनी आबै अरे नदिया से मटिया। और झूमते हुए से कौने रे बहिन पूजा हाय रे करम डारिया, से कौने रे बहिन पूजा हाय रे करम डारिया, से कौने रे बहिन पूजा हाय रे करम डारिया। और झूमते हुए दीदी, हर हर महादेव। और क्या कहना है, अरे बड़की बहिन आनी आबै नदिया पर के मटिया। बड़की बहिन आनी आबै नदिया पर के मटिया। भैया हो, अरे बड़की बहिन आनी आबै नदिया पर के मटिया, ते छोटो रे बहिन पूजा हाय रे करम डारिया, ते छोटो रे बहिन पूजा हाय रे करम डारिया, ते छोटो रे बहिन पूजा हाय रे करम डारिया, ते छोटो रे बहिन पूजा हाय रे करम डारिया, छोटो रे बहिन पूजा हाय रे करम डारिया, ते छोटो रे बहिन पूजा हाय रे। होता है झारखंड का झूमर मशहूर है, इसलिए कहना है, अरे छोटे मोटे करम गाछा अरे झपरा लही डार गो सही तारा। अब तो हमारी बहना लोग दीदी लोग झूमेगी ना, आइए झूमते हुए, अरे छोटे मोटे करम गाछा अरे झपरा लही डार गो सही तारा, हाँ सही तारा, बहिन पूजा है करमा गो सही तारा, बहिन पूजा है करमा गो सही तारा। छोटे मोटे करम गाछा झपरा लही डार गो सही तारा, छोटे मोटे करम गाछा झपरा लही डार गो सही तारा, हाँ सही तारा, बहिन पूजा है करमा गो सही तारा, बहिन पूजा है करमा गो सही तारा, बहिन पूजा है करमा गो सही तारा। और तोहर बहिन आने आबै अरे कौने बहिन बनाबै शिव के मूर्तिया, कौने बहिन, कौने बहिन आने आबै नदिया से मटिया, कौने बहिन, हाँ कौने बहिन बनाबै शिव के मूर्तिया, कौने बहिन बनाबै गौरा के मूर्तिया, कौने बहिन, बहिन पूजा है करमा गो सही तारा, बहिन पूजा है करमा गो सही तारा। भैया लोग, बहन जो भी व्रत करती है हम और आपके लिए करती है ना, इसलिए हमारे भैया लोग भी खड़े हो जाइए। जब हमारी दीदी लोग झूम रही है तो हमारे भैया लोग नहीं झूमेंगे। और कहना है झूमते हुए, अरे राधा बहिन आने आबे। और अस्थिर से भैया, इतना है ना गिर बजड़ के नहीं। अरे राधा बहिन आने आबे, अरे नदिया से मटिया रूपा बाहे, हाँ हाँ ज्योति बाहे, हाँ संजना बाहे, पूजय शिव के मूर्तिया, शिव के मूर्तिया बाहे, पूजय शिव के मूर्तिया सही तारा। आहा, के मोटे छोटे मोटे करम गाथा छपरा लई डाहर गो सही तारा। छोटे मोटे करम गाथा छपरा लई डाहर गो सही तारा, हाँ सही तारा। बहिन पूजा है करमा गो सही तारा, बहिन पूजा है करमा गो सही तारा, बहिन पूजा है करमा गो सही तारा। हर हर महादेव। हर हर महादेव। और ऊपर टोला सिनुर बेचे अइलै है ननद हो, नीचे टोला हो गेलै सो। ऊपर टोला सिनुर बेचे अइलै है ननद हो, नीचे टोला हो गेलै सो। कैसे लियै, कैसे लियै, कैसे लियै सिनुरा हे ननदो, ना घर में सैया जी मोर हे। कैसे लियै सिनुरा हे ननदो, ना घर में सैया जी मोर। और जो भी हमारी बहना लोग है, आप लोग बैठ जाइए, बैठ करके आनंद